ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱷᱚᱱ ᱞᱟᱦᱟᱨᱮ ᱟᱯᱮ ᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱟᱱᱚᱛ ᱡᱚᱦᱟᱨ ᱫᱟᱨᱟᱭᱠᱟᱱ ᱱᱟᱣᱟᱱᱟᱜ ᱞᱮᱴᱮᱥᱴ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱱᱚᱣᱟ ᱤᱭᱩᱴᱩᱵ ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨ ᱜᱷᱟᱱᱴᱟ ᱵᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱠᱞᱤᱠ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ। ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱫᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱛᱮ 7 ᱢᱟᱦᱟ ᱠᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ। ᱥᱤᱸᱜᱮ, ᱤᱝᱞᱤশ ᱛᱮ ᱥᱟᱱᱰᱮ, हिंदी ते रविवार। ओते माहा, इंग्लिश ते मंडे, हिंदी ते सोमवार। बाले माहा, इंग्लिश ते ट्यूसडे, हिंदी ते मंगलवार। सगुन माहा, इंग्लिश ते वेडनेसडे, हिंदी ते बुधवार। सर्दी माहा, इंग्लिश ते थर्सडे, हिंदी ते गुरुवार। जरूप माहा, इंग्लिश ते फ्राइडे, हिंदी ते शुक्रवार। ᱧᱩᱦᱩᱢ माहा, इंग्लिश ते सैटरडे, हिंदी ते शनिवार।